ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಇವತ್ತು ತುಂಬಾ ವಿಶೇಷವಾದ ದಿನ. ಈ ದಿನ ತುಂಬಾ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮತ್ತು ಶುಭವಾದದ್ದು. ನಾನು ಯಾಕೆ ಹೀಗೆ ಹೇಳ್ತಿದ್ದೇನೆಂದ್ರೆ, ಇವತ್ತು ವರಾಹ ಜಯಂತಿ. ಈ ವರಾಹ ಜಯಂತಿಯನ್ನು ಇನ್ನೂ ಶಕ್ತಿಶಾಲಿಯನ್ನಾಗಿಸಲು ಇವತ್ತು 2 ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಹಾಗೂ ಶುಭಯೋಗಗಳಾದ ಸಿದ್ಧಿಯೋಗ ಮತ್ತು ಸಾಧ್ಯಯೋಗಗಳು ಕೂಡ ಒಟ್ಟಿಗೆ ಬಂದಿವೆ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ವರಾಹದೇವರ ಅತ್ಯಂತ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವೊಂದನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಹೇಳಿದವರು ಬೇರೆ ಯಾರೂ ಅಲ್ಲ, ಸ್ವತಃ ಶ್ವೇತವರಾಹ ದೇವರು. ಈ ಮಂತ್ರವು ನಮಗೆ ಸ್ಕಂದ ಪುರಾಣದಲ್ಲಿ ಸಿಗುತ್ತದೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇವತ್ತು ಬೆಳಿಗ್ಗೆ, ಮಧ್ಯಾಹ್ನ, ಸಂಜೆ ಮತ್ತು ರಾತ್ರಿ ಮಲಗುವ ಮುಂಚೆ ತಲಾ 108 ಬಾರಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಸಿಗುವ ಫಲಗಳನ್ನು ಮಾತಿನಲ್ಲಿ ಹೇಳಲು ಸಾಧ್ಯವಿಲ್ಲ. ಆದರೆ ಕೆಲವು ಫಲಗಳು ಹೀಗಿವೆ. ಈ ಮಂತ್ರವು ಕೋಟಿ ಮಹಾಪಾತಕಗಳನ್ನು ನಾಶ ಮಾಡುತ್ತದೆ. ಮಹಾಪಾತಕ ಅಂದರೆ ಮಹಾಕಷ್ಟ, ಮೃತ್ಯುಕಂಟಕ, ಆಪತ್ತು, ಸಂಕಟ, ಆರ್ಥಿಕ ಬಿಕ್ಕಟ್ಟು ಮುಂತಾದವುಗಳು. ಜೊತೆಗೆ ರಾಜಸೂಯ ಯಜ್ಞ ಮಾಡಿದಷ್ಟೇ ಪುಣ್ಯಫಲವನ್ನು ಕೊಡುತ್ತದೆ. ಅಂದರೆ ಸಹಸ್ರಪಟ್ಟು ಅಧಿಕ ಪುಣ್ಯಫಲಗಳು ದೊರೆಯುತ್ತವೆ. ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳ ಫಲಗಳು ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತವೆ. ಸಮಸ್ತ ಸೌಭಾಗ್ಯ ಮತ್ತು ಅದೃಷ್ಟ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ. ಹಾಗೂ ಭೂಮಿಗೆ ಒಡೆಯರಾಗುವ ಭಾಗ್ಯ ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಪ್ರತಿದಿನ ಕೇಳಿದ್ರೆ ಜೀವನ ಪೂರ್ತಿ ದರಿದ್ರತೆ ಕಾಡುವುದಿಲ್ಲ ಮತ್ತು ನರಕಕ್ಕೆ ಹೋಗುವ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬರುವುದಿಲ್ಲ. ಇವತ್ತು ವರಾಹದೇವರ ಪೂಜೆ ಮಾಡುವ ಸಮಯ ಮಧ್ಯಾಹ್ನ ಅಥವಾ ಸಂಜೆ 2:46 ರಿಂದ 5:37 ಮಧ್ಯದ ಸಮಯ. ಇವತ್ತು ಶ್ರೀ ಭೂವರಾಹ ದೇವರಿಗೆ ಅಕ್ಕಿ ಪಾಯಸದ ನೈವೇದ್ಯವನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ ಮತ್ತು ತುಳಸಿ ದಳಗಳ ಮಾಲೆಯನ್ನು ಭೂವರಾಹ ದೇವರ ಫೋಟೋಗೆ ಇಡಿ. ಜೊತೆಗೆ ಮಲ್ಲಿಗೆ ಹೂವು ಸಿಕ್ಕಿದರೆ ಅದನ್ನು ಕೂಡ ಇಡಿ. ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೆಯದಾಗಲಿ ಎಂದು ನಾವೆಲ್ಲರೂ ಪ್ರಾರ್ಥಿಸೋಣ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಶ್ರಾವಣ ಮಾಸವು ಯಾವ ದಿನ ಶುರುವಾಯಿತು ಮತ್ತು ಯಾವ ದಿನ ಕೊನೆಗೊಂಡಿತು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಸಿ, ಶುಕ್ರವಾರದ ದಿನ. ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು GN ಶೆಟ್ಟಿ. GN ಶೆಟ್ಟಿಯವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಶ್ವೇತವರಾಹದಲ್ಲಿ ಶ್ವೇತ ಎಂದರೇನು? ಎ, ಬಿಳಿ ಬಣ್ಣ, ಬಿ, ಕೆಂಪು ಬಣ್ಣ, ಸಿ, ಹಸಿರು ಬಣ್ಣ, ಡಿ, ನೀಲಿ ಬಣ್ಣ. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿಯುತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ವರಾಹ ಜಯಂತಿ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ಶ್ರೀ ಭೂವರಾಹಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ. ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ. ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ಆನ್ಲೈನಿಂದ ದೀಪವನ್ನು ಖರೀದಿಸುವವರು ಈ ವಿಡಿಯೋದ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಮೂಲಕ ದೀಪವನ್ನು ಖರೀದಿಸಬಹುದು. ಮಹಾಪಾತಕ ಕೋಟಿಘ್ನಂ ರಾಜಸೂಯ ಫಲಪ್ರದಂ ಸಮಸ್ತ ಭಾಗ್ಯದಂ ಪುಣ್ಯಂ ಭೂಪತಿವ ಪ್ರದಾಯಕಂ ನ ದಾರಿದ್ರ್ಯಂ ಅವಾಪ್ನೋತಿ ನ ಯಾತಿ ನರಕಂ ಧ್ರುವಂ. ಮಹಾಪಾತಕ ಕೋಟಿಘ್ನಂ ರಾಜಸೂಯ ಫಲಪ್ರದಂ ಸಮಸ್ತ ಭಾಗ್ಯದಂ ಪುಣ್ಯಂ ಭೂಪತಿವ ಪ್ರದಾಯಕಂ ನ ದಾರಿದ್ರ್ಯಂ ಅವಾಪ್ನೋತಿ ನ ಯಾತಿ ನರಕಂ ಧ್ರುವಂ. ಮಹಾಪಾತಕ ಕೋಟಿಘ್ನಂ ರಾಜಸೂಯ ಫಲಪ್ರದಂ ಸಮಸ್ತ ಭಾಗ್ಯದಂ ಪುಣ್ಯಂ ಭೂಪತಿವ ಪ್ರದಾಯಕಂ ನ ದಾರಿದ್ರ್ಯಂ ಅವಾಪ್ನೋತಿ ನ ಯಾತಿ ನರಕಂ ಧ್ರುವಂ. ಮಹಾಪಾತಕ ಕೋಟಿಘ್ನಂ ರಾಜಸೂಯ ಫಲಪ್ರದಂ ಸಮಸ್ತ ಭಾಗ್ಯದಂ ಪುಣ್ಯಂ ಭೂಪತಿವ ಪ್ರದಾಯಕಂ ನ ದಾರಿದ್ರ್ಯಂ ಅವಾಪ್ನೋತಿ ನ ಯಾತಿ ನರಕಂ ಧ್ರುವಂ. ಮಹಾಪಾತಕ ಕೋಟಿಘ್ನಂ ರಾಜಸೂಯ ಫಲಪ್ರದಂ
समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम्
समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं
समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम् समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदम्
समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं
समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं
समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिवप्रदायकं न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं
समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम् महापातककोटिघ्नं राजसूयफलप्रदं समस्तभाग्यदं पुण्यं भूपतिव प्रदायकम् न दारिद्र्यम् अवाप्नोति न याति नरकं ध्रुवम्।